बाद दिसु कैसे लिपे भिड़े हे अपन घर ला, देखत हस? तोर माँ चेता गे का वो? अउ दो मन काय खेलत लइका मन? हेलो दीदी कर। का का खेलत ह दीदी हो? मोरो बेटी ल खेलाहू का? गोबर गोबर हे घर ला, गोबर गोबर मत करहू तुमन। दिसु के मम्मी फेर तुमन ला चिल्लाही। ए, लेग जाओ, लेग जाओ, पकड़ के ही ला। जा, जा दीदी मन जा खेलबे सोना। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, देखो हमर मइके मा काम बुता चलत हवय, कोठार दियार जतनई संगवारी हो। त बाबू ह छोलत हवय बारी ला, देख सकत हव आप मन ह। अउ अम्मा ह तसला म बोई बोई के कांदी मन ला, बन मन ला फेंकत हवय संगवारी हो। अउ मोर बेटी सोना ह एती भुइयां म उतर उतर के खेलहूं कहत हवय। पहिली मई पिल्ला भिड़न संगवारी हो, कोठार बियार जतने ला, अउ छाबन उबन सब कोई मिलजुल के हमन माटी डोहारन, अम्मा बाबू मन छाबय, बोरी म तसला म माटी डोहारन संगवारी हो, एकदम से माटी म सना जात रहेन पहिली। एकदम बड़े जन रिहिस कोठार ह पहिली संगवारी हो, बारी ह हमर मन के कोला ह। अउ अब तो एती बर घर उर अउ बन गे हवय, तो टंकी उंकी, बोर उर, सेप्टिक उपटिक सब बन बुना गे हे, तो बारी ह छोटे हो गे संगवारी हो। नहीं तो पहिली बारी बहुत बड़े रिहिस हवय, एकदम छबावय, एकदम अच्छा दिखय हमर कोठार ह संगवारी हो। पहिली धान पान आए से पहिली बारी कोला के जतन अइसने होवय संगवारी हो, लेकिन अब हार्वेस्टर के जमाना हो गे हे, तब सब कोई हार्वेस्टरे म काम करवा लेथे संगवारी हो, त बारी कोला के जादा कोनो जरूरत ही नइ पड़य। अउ एती बर मोर बहिनी के का काम चलत हे, चलो आप मन ला दिखाहूँ। तो हंसिया ल धर के कइसे करत हे मोर बहिनी ह, तुमा रखिया टोरत हे संगवारी हो, छोटे बहिनी ह, देख सकथो आप मन ह बरी बनाए बर। ए दे बनात हन। अपन बनात नहीं है, मुहिच ल बना बना के कहत बिही ल देखावत ह, कच्चा कच्चा हे तेला। गई कच्चा हे तेला। दे तुमा ल देखा। हमारे एक तुमा को देखो, इधर से देख, इधर से दिखा लगती है। जींस पहने हुए जींस पहने हुए तुमा हमारा। इसको किसने कैसे कैसे बांधा है भाई? मजबूत है, तोड़ने वाली हैरान है। दो भी देख तो कई खतरा दिखत हो दे, दू ठो। ए चाची, आ तोल भी। ए सोना, ए सोना, ए सोना, ए सोना। देला देखात हूँ। हमार फोटो खींच, रनवा के वीडियो बनाता हूँ। इही पेड़ में देखे ना बेटी, मैं खींच। मोर मोबाइल में अच्छा आथे, तोर में अच्छा नहीं आए, लोकल है। ए चाची, ओ दे बिही वो। पक्का हो? ओ दे वो, दू ठो। कई स्मार्ट बिही। देख। देख, आ पैंट उंट ल कोन पहिना है सही में लऊ? सुंदर दादा। देख ना, ऊपर से बांध देती, जेब उब लगा दे। आइटम टाइट हो गई। काट, काट, काट। पैंट कपड़ा पहिना पहिना के रखत हे मन तो जींस। अबे काकर जींस हे? सुंदर। बचपन के जींस है। तुमा रखिया ल कोनो जींस पहिनाही? बेंदरा के डर में दादा रे। हंसी आवत हे। कतना टाइट है, नहीं निकलत हे, घुस गए एकदम फिक्स। अउ पोठा गे हे। ओ मन नहीं है, रखिया सही आकार में है। जींस लाइक लुक है ये। हाँ, जींस असन है। अउ एक है, वो दे। मैं कति फरे तेले मन टोरही रे बरी। तै कैसन खुश हस रे एमटी बेटी? कई गोरिया दिखथे ना तुमा, अब्बड़ गोरिया दिखथे। देख तो दे, बहुत बड़े हे ना। एकदम सुंदर दिखत हे। रागे बरीक ले। हाँ, बरीक ले गई है। नहीं तोड़ने का। ले मोर। वाह रे मोर बेटी खेलई। ले, टोड़ा रे। ले फोटो खींचत हन, देखी थी। देख, तुमा खेलत हे बेटी। बक्के हे, गेदराय। गेदराय। कहाँ लेगबो? रानू मन ला लालच ललचवा बर। ले फोटो खींचे। हो गे। मोर बेटी तो रखिया मखना में भी धुन हे। बोरी में रही गए हा, एती एती भागत तेन हा। ए दे नाना, ए दे सोना। सोना इधर। अलग की खा लेना। अउ न रखिया नहीं हे, एके ठक रखिया। बाबू के चलत हवय बेलन म माटी ला बरोबर करे संगवारी हो। देखव आप मन ह रेंगा रेंगा के एकदम बरोबर करत हवय माटी ला। काय काम करत हस? वाह रे, तुम्हार तो वीडियो भगवान कर। अरे गांव के आदमी मन काय कोठार बिया लइसन हे जतनथे। सुंदर भाई मोर मेहनत करत हे, अम्मा ह थोड़िन करत हे, बाबू अति बेलन चला चला के बरोबर करत हे। पहली अइसने कोठार बियार ल करे जतना हे ना अम्मा, अब सब ढेरियात हे ते करे। पहली तो घर उर मन नहीं बने रहिसे, जब ट्रैक्टर म धान मिसावे तब, अब तो हार्वेस्टर के जमाना आ गे, नानचा टंगना म सड़क म काम चले। वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, काबर कि ये ह एकदम से गांव के ब्लॉग हरे, एकदम छत्तीसगढ़िया ब्लॉग हरे गांव के संगवारी हो। पहिली के टाइम म हमन बचपन म काम बूता कइसे करत रहेन, मैं आप मन के बीच म शेयर करे हंव। अउ अभी नदा गे।